गाना भाई लोग खेसारी लाल यादव के आवते ट्रेंडिंग में चढ़ गल। एको घंटा ना बीतर रहे ई गाना ट्रेंड करे लागल। यहाँ तक तो गाना दूर के बात बाटे, इनकर जौन गाना के टीजर आयल उहे ट्रेंड करे लागल। ओकरो पर कम से कम 2 मिलियन व्यू बाटे। बिहावा बिहारे में होई एहू पर अभी तक ले कम से कम 15 लाख व्यू हो गईल बाटे। अभी कितना व्यू जाई ओकर तनी अंदाजा लगाइए सकतर लगन भाई लोग। लेकिन एकर जौन पैसा बा न उ एको रुपया ना मिली खेसारी लाल यादव के। ई पैसा ग्लोबल म्यूजिक जंक्शन प्राइवेट लिमिटेड के जाई। खेसारी लाल यादव आ शिल्पी राज मिल के दुनू जना ई गाना गौले वालो का जबरदस्त सॉन्ग बा भाई लोग। हम चाहेम तो अनियो जाके सुन लगन। अपना फैन के खुश करे खातिर खेसारी लाल यादव अभी भी गाना गावत रहन इतना बेहतर कि सुन के मजा ही आ जाता। हम चाहेम तो अनियो जाके सुन लगन आ खेसारी लाल यादव के थोड़ा सपोर्ट कर लगन। ई गाना आइल बाटे खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर। अगर ये गाना के राइटर के बात करी तो राइटर अखिलेश कश्यप आ एगो और कोनो बा सॉरी और दीपक मतलबी। ई गाना के का जबरदस्त लिखले बालो, थोड़ो सा अश्लील ये गाना में नहीं खे। गाना में जे नचले बाड़ी उनका नाम हटे श्वेता महारा। का गजब के डांस करेली, देख के मजा ही आ जाला। खेसारी लाल यादव के संग है जितना भी गाना आवेला न उनकर सभी ब्लास्टे जाला। लोग हम चाहेम तो अनियो जाके सुन लगन आ खेसारी लाल यादव के थोड़ा सपोर्ट कर लगन।